पिया प्रदेश में बाड़े सखी आपस में बात करतरी कि देखो ये सखी का सखी कि हिमाल गाड़ी आवत है नो यही में हमार बोलमु आवत है सही कोनो राजधानी एक्सप्रेस चल जाती है हां जी कोनो सुपर फास्ट चल जाती है हां हां बाकी पियावा नहीं खाना हो वही घड़ी दुख में कह तरीका का कहो किरलिया रोज आवेले वाह अरे रलिया रोज आवेले पियावा को नया वेला रलिया रोज आवेले पियावा को रलिया रोज आवेले पियावा को नया वेला मेल पैसेंजर बन के वो सिटी बजावेले पिया रोज आवेले पिया को नया वेला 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 ए सखी का सखी कोई के गइलऊ अरे परसो आई हमरा से वादा करके गइल बाड़े का कि हम परसों आ जाए अच्छा बाकी अइलन ना का है कि हमरा जय भैया की ओर से बहुत बहुत आशीर्वाद वाह वाह कोई के गइलऊ अरे परसों आई तो तहरा के झुमका ले आई आई तो तहरा के झुमका ले आई बाकी बिरहा रोज सतावेले जय हो सुना तबा की परियारी हो बिरहा रोज सतावेले पिया को नया वेला बिरहा रोज आवेले पिया को नया वेला एगो हमार पिताजी गीत सिखौले रहल पटना जेकर घर होई हां जी ओकरा खातिर लागू बा सही ना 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 ये राजना जनी जई हम पटना देवरा बचटना को कोदी घटना ना ये राजना जिनो भइले जवाना जनी वही हो सजना कहीं न भइले एलिया रोजे का ये रवि भैया सही हो केनियन सुरेंद्र बाबू पूर्व चेयरमैन बानी हमरा के आशीर्वाद देले बानी
अंत में गीत तो लंबा बा हाँ जी बाकी समय बड़ा कम बा। सही अगले बार आइब नु हम हाँ जी तो देखो कि सब सुधर जाई। सही शुरुआत में होला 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 पत्नी कहतारी का हो का भौजी ए कबले जरई बतू है जिंदगी के दिया बना सखी धान रटती रहबी हम पिया पिया से जिया रोज सतावे सुरेंद्र बाबू चेयरमैन साहब जय हो जय से जिया रोज सतावे ले क्या बात है पिया को बोलाया अरे मेल पैसेंजर बन के वो सिटी बाजार में अरे लिया रोजे आवे पिया को बोलाया चलिए धन्यवाद हाथ लिखे मिलाओ के आशीर्वाद दीजिए।